नमस्कार प्रणाम भैया लोग, हम राइटर धनेश धड़कन स्वागत करते हैं रउआ लोग के अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भी आज लेके आ गल बनी हम खेसारी जी के ट्रैक पर कि सैया छोड़ दीना बान्हल कबरिया कसाइल बा कमरिया सरिया से। तो हाँ भैया लोग यही ट्रैक पर लेके आ गल बनी, बहुत ही मस्त सॉन्ग बा, रउआ लोग का बहुत पसंद आई। तो हाँ भी एक बात और कहल चाहेम कि अगर रउआ सिंगर बनल चाहतनी तो हमारे चैनल से जुड़ जाई, कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहनी, डेली नया नया मैटर लेके आते रहनी भैया लोग। गाना कैसे लिखल जाला, गाना में तुकबंदी कैसे मिलावल जाला, सब बतावनी भैया लोग। तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन कॉल करके घंटी के दबा दी। और वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक कर दें भैया लोग। तो चलिए लोग वीडियो स्टार्ट करल जा। तो चलिए भैया लोग एक बार वो लोग के पढ़ के बता दी, बाद में डेमो गा देम। करे नाही प्यार सखी हमारो भत्तार सेजिया परोवे हमर सोरा हो सिंगार। ये दो बार आई भैया लोग। अब बाटे चढ़ल जवानी नहीं ओलहता, ये के बाद रही भैया लोग। आ सखी सूत जाला ए सखी, आ सखी सूत जाला पी के सैया तरिया कि सरिया रोजे देवरे खोलता। तो हाँ भैया चली लोग रउआ लोग का डेमो गा के सुना दिया, स्पष्ट हो जाई। आ करे नाही प्यार सखी हमारो भतार से जिया परोवे हमर सोरा हो सिंहार ए सखी। आ करे नाही प्यार सखी हमारो भतार से जिया परोवे हमर सोरा हो सिंहार। आ बाटे चढ़ल जवानी नहीं ओलहता, आ सखी सूत जाला ए सखी, आ सखी सूत जाला सैया पी के तरिया कि सरिया रोज देवरे खोलता। आ सखी सूत जाला पी के सैया तरिया कि सरिया रोज देवरे खोलता। तो हाँ भैया रहा ही रहा मुखरा कैसा लगला, अच्छा लगला ना तो वीडियो के लाइक कर लोग भैया लोग। चली लोग चल जाओ फर्स्ट अंतरा में। तो चली भैया लोग के एक बार वो लोग के पढ़ के बता दी। मारो तमाजा तार उहे छेवता ए सखी मौका के फायदा पूरा उहे लेवता। ये दो बार आई भैया लोग। मारो तमाजा तार उहे छेवता ए सखी मौका के फायदा पूरा उहे लेवता। खरिहानी के जवानी पूरा उहे सोलहता। सखी सूत जाला सैया पी के तरिया कि सरिया रोजे देवरे खोलता। यो दो बार आई भैया लोग। तो चलिए ये करे वालों का डेमो गा के सुना दिया, स्पष्ट हो जाए भैया लोग। मारो तमाजा तार उहे छेवता ए सखी मौका के फायदा भरपूर लेवता। मारो तमाजा तार उहे छेवता ए सखी मौका के फायदा भरपूर लेवता। आ खरिहानी के जवानी पूरा उहे सोलहता। आ सखी सूत जाला सैया पी के तरिया कि सनिया रोज देवरे खोलता। आ सखी सूत जाला सैया पी के तरिया कि सनिया रोज देवरे खोलता। तो चलिए भैया लोग चला जाओ दूसरा अंतरा में। तो चलिए भैया लोग एहू के एक बार वो लोग के पढ़ के बता दी, बाद में डेमो गाने में स्पष्ट हो जाई। सूरज शराबी देवरा भरत हौदी रे सखी आ सैया के धन पर करता मन मौजी रे। इहो दो बार आई भैया लोग। सूरज शराबी देवरा भरत हौदी रे सखी आ सैया के धन पर करता मन मौजी रे। आ पिया धड़कन धनेश नाही डोलता है, जौन धड़कन धनेश नाम बा भैया लोग, हमरे नाम है भैया लोग। ई नाम रहे देम लोग, भले दोसर नाम हटा देम लोग, कोनो दिक्कत नहीं है। तो चलिए लोग स्टार्ट करल जा। पिया धड़कन धनेश नाही डोलता सखी सूत जाला सैया पी के तरिया सरिया रोजे देवरे खोलता। ये दो बार आई भैया लोग। तो चलिए लोग रउआ लोग का डेमो गा के सुना दे, स्पष्ट हो जाए भैया लोग। आ सूरज शराबी देवरा भरता हौदी रे सखी आ सैया के धन पर कहरता मन मौजी रे। आ सूरज शराबी देवरा भरता हौदी रे सखी आ सैया के धन पर करता मन मौजी रे।
आ पिया धर कंधन से नहीं डोलता आ सखी सूत जाला आ सखी सूत जाला सैया पी के तरिया किसरिया रोज देवरे खोलता आ सखी सूत जाला पी के सैया तरिया किसरिया रोज देवरे खोलता। तो उम्मीद करता नहीं भैया लोग रउआ लोग के मैटर अच्छा लागल हो। तो अच्छा लागल तो एगो वीडियो के लाइक कर दी लोग भैया लोग, शेयर कर दी लोग, कमेंट करके बताए लोग अगला गाना के पर लिखे के बा। आई संजय सिंगर भाई के चाहिए डिस्क्रिप्शन में नंबर दिया बा, कॉन्टैक्ट कर सकेलन। तो अगर हमारे चैनल पर नए बने तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली। तो चलिए मिला जी अगला वीडियो में, तब तक बाय, जय हिंद।